कांकेर के नरहरपुर तहसील क्षेत्र अंतर्गत ग्राम पंचायत चरभट्ठी के आश्रित गांव भर्री टोला स्कूल के बाउंड्री वाल के भीतर सागौन, नीम, आम, सिरसा के पेड़ मन लगे रहिस, जेमा ग्राम पंचायत चरभट्ठी के सरपंच अउ सचिव मन द्वारा जेसीबी लगा के पेड़ मन के खुदाई करके लकड़ी मन के कटाई कर दिए गईस। स्कूल के प्रधान पाठक अउ ग्राम के प्रमुख अउ पंच मन ला एकर जानकारी नइ रहिस अउ पेड़ मन के कटाई ला कर दिए गईस। एकर जानकारी जैसन ही ग्राम प्रमुख मन ला मिलिस, त ये मामला म गांव के सियान मन ह वन विभाग ला शिकायत करिस। वन अमला ह मौका म पहुंच के जायजा लिस, त सही पाए गईस। ग्रामीण मन ह तहसीलदार ला शिकायत करिस अउ उचित कार्रवाई के मांग करिस। का आश्रित पारा ग्राम भर्रीटोला का रहने वाला हूँ। हमारे ग्राम भर्रीटोला के स्कूल मैदान में बाउंड्री वाल को तोड़कर भवन निर्माण कराया जा रहा है, जिसमें बाउंड्री वाल के अंदर सागौन का पेड़, आम का पेड़, सिरसा का पेड़ लगा हुआ था, जिसे सरपंच सचिव के द्वारा मनमाने ढंग से काम करते हुए जेसीबी बुलाकर खुदाई करके मशीन के द्वारा कटाई किया गया है, जिसका हम पूर्ण विरोध समस्त ग्रामवासी करते हैं। स्कूल बाउंड्री वहाँ था, स्कूल बाउंड्री में कोई सियान नहीं पूछा और किसी को बिना पूछे वहाँ का जो झाड़ रहा, तीन चार पेड़ आमा पेड़ रही, वहाँ सैगोन पेड़ रही, जाम पेड़ रही, जब पूरा स्कूल में लगाए गए रहिसे, सब मास्टर मन रहिन तब पूरा पूरा करा रही। अभी भी ओला पूरा बाउंड्री ले तोड़ के पूरा जबरदस्ती वहाँ किया है, उसको हम गांव वाले एक नहीं जा रहे हैं। या गांव से भी कोई अगर सलाह होता तो हम वहाँ छोड़ के दूसरे जगह बता देता। तो जबरदस्ती के साहब, उसको हम मानेंगे नहीं।